वनी मस मनायुम पहुंचो यार। सालन का पो मसराजी थो आया। सालन का पो मसराजी थो आ मन ठार। पर जीवियो आ दिलदार टिलण हिन बुरड़े सां। आशिक दोस्तन के चए पियो त अॼु मां ॾाढो ख़ुशि आहियां, छो त मुंहिंजो महबूब साईं सालनि खां वठी मूंसां इनकार पियो करे, हाणे मस त वञी मेड़ियूं मिनथूं करे मूं ठाहियो आहे। उस्ताद निसार ढोलक वारा ही कलाम आहे बशीर सरकी साहब जो, जेको हिन कैसर मुंहिंजी सिलेक्शन कई आहे। पाण ठुलो जो वेठल आहे, तमामु प्यारो दोस्त भाउ आहे, जेको हिन वक़्तु मूंसां स्टूडियो में वेठो आहे। बशीर कीअं भलो भलो आशिक छा पियो चए? न यको कंदो हुयो वञी मसत मनायुम यार खे। न यको कंदो हुयो वञी मसत मनायुम यार खे। मसत मनायुम यार खे पंहिंजे सोणे सजण सरकार खे। मसत मनायुम यार खे पंहिंजे सोणे सजण सरकार खे। न यको कंदो वनी मसत मनायुम यार खे। न यको कंदो हुयो वनी मसत मनायुम यार खे। हमारे YouTube चैनल तनवानी टीवी को सब्सक्राइब करें और बेल आइकन को दबाएं ताकि हर न्यू वीडियो आप तक पहुंच सके। वास्ता नंढा के जुड़ावा साल पूरा पैरुन मुँह वेठे तस्बीहूं न ले मां पढ़मो। 7 साल पूरा पैरुन मुँह वेठे तस्बीहूं न ले मां पढ़मो। मौला अघायो अर्ज़ कयो ख़त्म पीढ़ी तकरार खे। मौला अघायो ख़त्म पीढ़ी तकरार खे। ख़त्म पीढ़ी तकरार खे वनी मस मनायुम यार खे। न यको कंदो हुयो वनी मसत मनायुम यार खे। न यको कंदो हुयो वनी मसत मनायुम यार खे। जानी वाह ऐ मूंखे चवन पिया सभु ईअं ई हो कोन तोसां ॻाल्हाईंदो। मूंखे चवन पिया सभु ईअं ई हो कोन तोसां ॻाल्हाईंदो। जॾहिं जो गॾु ॾिठूं तॾहिं पोइ मञूं असांजे प्यार खे। जॾहिं जो गॾु ॾिठूं तॾहिं पोइ मञूं असांजे प्यार खे। मञूं असांजे प्यार खे वञी मस मनायुम यार खे। न यको कंदो हुयो वञी मसत मनायुम यार खे। न यको कंदो हुयो वञी मसत मनायुम यार खे।
बशीर